रायपुर जेल जाबो आंदोलन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बैनर तले ये आंदोलन किया गया। आपको बता दें कि नकली कीटनाशक, जीएसटी टैक्स चोरी का विरोध, किसान आत्महत्या, फर्जी एफआईआर के विरोध में बूढ़ातालाब धरना स्थल में हजारों लोग जेल जाने को तैयार, रैली निकालकर गिरफ्तारी दी गई है। आपको बता दें कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना को पुलिस ने बैरिकेडिंग लगाकर रोक लिया और सप्रे शाला स्कूल मैदान को अस्थायी जेल बनाकर गिरफ्तार किया गया। जेल जाबो कहिके आंदोलन करे हन, लेकिन जैसे नकली दवाई बेचत हे व्यापारी मन, तैसने नकली जेल बना करके हमन ला गिरफ्तार करे हे। ये सरकार के पास, ये प्रशासन के पास हमर बर दार चाउर नहीं है और जेल में ठौर नहीं है कि हमन ला जेल में भर सके। एकर बाद जब जेल जाबो आंदोलन करबो, तो एकर ले जबर आंदोलन करबो। ये जोन फर्जी एफआईआर करत हे छत्तीसगढ़िया मन के ऊपर में, दूसरा किसान आत्महत्या करत हे और जेन आत्महत्या करे बर मजबूर करत हे, तेकर खिलाफ में हत्या के मुकदमा कायम करके ओमन ला परदेसिया व्यापारी मन ला जेल भेजे। और तीसरा, नकली चकली दवाई बेचत हे किसान मन ला, ओकर मन के खेत भूंजावत हे, ओकर मन के फसल बर्बाद होवत हे, ये नहीं होना चाहिए। 420 के मुकदमा कायम होना चाहिए। और तीसरा, जेन फर्जी एफआईआर हे, एला तत्काल वापस लिए जाना चाहिए। और हमर छह झन सेनानी जांजगीर जेल में हे, तत्काल एकर मन के रिहाई होना चाहिए। अन्यथा ये सरकार चेत जाए कि बहुत जल्दी, आज तो गांधी जयंती के अवसर में हमन ह लोकतांत्रिक आंदोलन करे हन, ऐसे ना हो कि हमन उग्र आंदोलन करे बर मजबूर हो जान, फिर हंसिया, टंगिया, बसुला, बिंधना लेकर के छत्तीसगढ़िया मन आरी पटासी लेकर के आंदोलन करही, और ओकर बाद जेन आगू म आही परदेसिया मन, तेन मन के वध करे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। आ हे ते मन ला पूरा समझ हे, प्रशासन ला समझ नहीं है। वो हमन ला बिल्कुल मजाक करत हे, खिल्ली उड़ावत हे। और हमन ह नकली दवा, नकली बीजहा और वो किसान मन द्वारा आत्महत्या करत हे, तेकर खातिर हमन शासन के विरोध में जेल भरो आंदोलन के कार्यक्रम में आए हन। काबर कि 15 साल पहली रमन सिंह ह तपिस, अब 3 साल होय ल धरत हे, भूपेश बघेल तपत हे, अउ छत्तीसगढ़िया मन के कोई हित नहीं करत हे। बहुत गलत होवत हे, अउ किसान मन के हितैषी सरकार नो हे, ये परदेसियावादी हे, परदेसिया मन के हित बर करत हे। हमर खेती खार ल नंगा के बड़े बड़े उद्योग करत हे, बाहर ले कर्मचारी लान के काम ल करावत हे। सरकार ह भले छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बने हे, लेकिन ओकर पीठ में परदेसियावाद के लेबल लगे हे। वो कोई हितैषी नो हे, अउ ओला बहुत जल्दी सत्ता से हाथ धोए ल पड़ही, अउ आने वाला समय में एकर बहुत बुरा परिणाम भोगे लगही। आज हमर रायपुर शहर म जबर जेल भरो आंदोलन करेन हम। एमा मुख्य रूप से हमर जो चार बिंदु रहिस हवय, पूरा प्रदेश म जिस टाइप से परदेसिया मन नकली जो बीज हे और नकली जो खातू हे और नकली कीटनाशक जो दवाई हे, एकर बड़े रूप से कालाबाजारी करत हे। जैविक कीटनाशक के नाम से रासायनिक कीटनाशक ला बेचत हेवय। ओकर बावजूद भी जब हमर सेनानी मन जब एकर विरोध करिस हेवय, ओकर बाद बमडिंडी जिला जांजगीर चांपा में हमर छह सेनानी मन ला झूठे प्रकरण बना के, जेमा डकैती, आर्म्स एक्ट, ऐसे अन्य बड़े-बड़े धारा बना के जेल भेज दे हे। आज हमर छह सेनानी मन जांजगीर खोखरा जेल में हे। एक तो जो सरकार फर्जी एफआईआर करत हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन के ऊपर, वो फर्जी एफआईआर तत्काल रोक लगाए और जितना भी फर्जी एफआईआर होए, ओला वापस हो। साथ ही जिस टाइप के छत्तीसगढ़िया मन ला दबाए जात हे पूरा प्रदेश में, ओला रोक लगाया जाए। ऐसे करके लगभग हमर चार मुद्दा रहिस हे, वो चार मुद्दा में हमर जबर जेल जाबो आंदोलन होइस हे आज, और पूरा छत्तीसगढ़ के सेनानी मन यहाँ उपस्थित रहिस हवय और ये कार्यक्रम पूर्णतः सफल होए हवय। आगे हम चाहत हन कि समय रहते अगर सरकार चेती नहीं, तो आने वाला समय में सरकार ला बहुत बड़े भुगतना भुगते पड़ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज कोरबा जिला से नहीं, पूरा संपूर्ण छत्तीसगढ़ से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी पूरा परिवार सहित आज रायपुर पहुँचे हन हमन। जेल भरो, जबर जेल भरो आंदोलन म लगातार छत्तीसगढ़िया मन के साथ अनाचार अत्याचार होवत हे। एकर संज्ञान लेते हुए छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया मन के हित म लड़ाई लड़त हे और इही तारतम्य म आज हमन रायपुर आए हन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज पूरा प्रदेश भर के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी, हर समाज के, प्रदेश के जतका हमर सामाजिक स्तर के नेता हे, छत्तीसगढ़िया नेता, ओखर मन के समर्थन मिले हे। अउ हमर महिला दीदी बहिनी मन आए हे, किसान मन आए हे, ये समर्थन करे बर कि छत्तीसगढ़ में जोन किसान मन ऊपर जेन प्रकार से अत्याचार होवत हे, नकली दवाई, नकली खातू, नकली बीज, एकर विरोध में आज छत्तीसगढ़िया जेल भरो आंदोलन करे हे अउ बढ़िया तरीका से, जोरदार तरीका से सबके समर्थन में पूरा प्रदेश भर के छत्तीसगढ़िया मन के, किसान मन के, महिला मन के, हमर महतारी दीदी बहिनी मन के, युवा मन के समर्थन में आज जेल भरो आंदोलन करत हन। बहुत जोरदार सफलता हे अउ बहुत अच्छा प्रयास हे छत्तीसगढ़िया क्रांति। अब जागत हे छत्तीसगढ़िया मन ह। राजकुमार साहू, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। मैं सबले पहली आपके चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के सब्बो भाई मन ला मैं हा जोहार करत हौं अउ आप सब ला बतावत हौं मैं हा कि आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना रायपुर के हृदय स्थल बीच बूढ़ा तरिया में जेल जाबो आंदोलन के आंदोलन आज करत हवे। ए काबर करत हे, एला सबो झन जानत हो। एक बार मैं शॉर्ट में बता देत हौं कि हम सब छत्तीसगढ़िया किसान मन ला देखत हवन कि ओ मन ह नकली बीज, नकली खातू, नकली दवाई, कीटनाशक से बहुत पीड़ित हे। अइसन टाइप के पीड़ित हे कि ओ मन ला, मतलब, जो है नाम मात्र के, मतलब, दवाई के रूप में नकली बीज, नकली खातू ओ मन ला देवत हवे खेत में डाले बर, लेकिन वो बिल्कुल भी, मतलब, जो है परिपूर्ण नहीं है। यही चीज़ ला लेकर के छत्तीसगढ़िया क्रांति सेना जांजगीर जिला में जा करके आंदोलन करिस, तो हमर छह सेनानी ला ओमन ह जेल भीतरी धांध दिन हवे। ओकरे विरोध में आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना बूढ़ा तरिया में जेल जाबो आंदोलन करे हे। अउ आप मन देखत हव कि अभी माधवराव सप्रे ला ये सरकार ह अस्थायी जेल बना करके सबो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ला जेल भीतरी में डाले हवे। तो हम सब छत्तीसगढ़िया मन ह ये जेल म रहे बर तैयार हन अउ हमन ये आंदोलन ला परिपूर्ण तरीका से करबो। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय।